मारो नायकिया करगो महान। करतारी रेगी सेरी शान। अरे मत भूलो नायकेरो नाम। नाम रे। मत भूलो नायकेरो नाम। केर उपकार छ? हा, नाईक साहेब। डोलीवाळे नाईक साहेब। कवाली चालची। मारो नायकिया कार्य करगो महान। करतारी रेगी सेरी शान। मत भूलो नायकेरो नाम। तम नाम रे, मत भूलो नायकेरो नाम। उपकार केर वेतो नाईक साहेब। हा। कारण भजन को मारो नायक। कार्य करगो महान करतारी रेगी सेरी शान। जय हो। बाबा फुलसिंग जेरी बेटी उनकी यारी। पैदल की देखा उमरी वारी। बाबा फुलसिंग जेरी बेटी उनकी यारी। पैदल की दे सबका जय तरवारी। आतो हीरा नायक रे कणा। मत भूलो नायकेरो नाम रे, मत भूलो नायकेरो नाम रे, मत भूलो नायकेरो नाम। कोणी जेते ते हमेन पाणी पियन होता, कोणी जेते ते हमेन पाणी पियन होता, जनाती नाईक साहेब आये, जनाती केरे चलो आवी नायकेर बेटा। ये चलो नायकेरो बेटा। मारो नायक। मत भूलो नायकेरो नाम रे, मत भूलो नायकेरो नाम रे, मत भूलो नायकेरो नाम। बाबा फुलसिंग जेरी बेटी उनकी यारी। वाह भाई। पैदल की दे सामका जे तरवारी। वाह, वाह। कसो अनमोल रत्न जन्मेला। हा। जेन सेवा भायार अवतार। हीरा। तमार हमार समाजेर माई। वाह। नाईक साहेब। जन्मेन आयो। जन्मेन आयो। हा। जेन उपकार। हा। थोर तुझे उपकार माते। थोर तुझे उपकार। हा। नाईक साहेबेन उपकार जर बी येतो। गोरमाटी समाज आहे। हा, याडीर। केपर। और याडीर उपकार। शाबास। और बापेर उपकार। शाबास। हा, नाईक साहेब जको 11.5 वर्ष मुख्यमंत्री बणो। वाह, वाह, वाह। हा। हा। देखने हीरा। कार्य कियो। हा, कार्य करत चलगो। जगेर माई कार्य करत। केर भरोसे पर? एक गोरमाटीर माई नाईक साहेब। हा, एक शिक्षण भरोसे। एक नाईक साहेब शिको करन सारी गोरमाटी। हा। पगे पर टिकगो। 11.5 वर्ष मुख्यमंत्री रच। 11.5 वर्ष, अब तो 6 महीना काढे कोनी? हा, येरी दिन काढे कोनी। हा। ढोलकी वाले। सरपंच बनाय मामा नाना। हा, अना पोस्ट बनाय आरंभी में। अना पोस्ट आना। हा, 3000 घरेर वस्ती आरंभी। हा, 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 हा। अना पोस्ट काढे ते। अना पोस्ट सरपंच काढे। हा, पण तिसरे दिन राजीनामा। का? कामा जाचे कोनी किदो। वर मने तितकेच बराबर। स्वतः घर बांधले ना चावळ खातो। नाईक साहेब, नाईक साहेब आयो। हा। हा, पण इंट करन गाम स्पेशल मराठा समाजेरो गाम। शाबास। टोटल मराठा समाज। टोटल मराठा समाज। हा, पण नाईक साहेब आलो का व्यवस्था कर मेले। हा। नाईक साहेब असो गुजरो पाणी पिये कोनी करन कोका कोला मंगा मेले। हा, वनी। नाईक साहेब स्टेजेप चढगो। वा, वा। नाईक साहेब स्टेजेप चढगो। स्टेजेप चढगो। हा, बरं। अन गिलास होटाय पाणी पिये। एर श्री को एक थोडा धाट आयो। धाट आहे? हा, ते माई गिलास पकडले तो साहेब। गिलास लेलो हाती में। पाणी पिऊ नका म्हणे। का? पाणी गढूळ आहे। शाबास। हा, वन को एक खाली गिलास लागला। हा, हा। खाली गिलास आण म्हणे। आण म्हणे, आण। हा, एक गिलास खाली मंगायो। मंगाय। स्वतः कने रुमाल काढो। शाबास। हा, वो गजरो पाणी पिदो। छाणो। वर माई पाणी छाणो। हा, वो पाणी पिदो। पण कोका कोला कोनी पिदो नाईक साहेब। वदन कहू। शाबास। तुमच्या गावामध्ये, हा, कोका कोला आला। शाबास। पण आतापर्यंत पाण्याची सुविधा नाही म्हणे। झाली नाही। नाही, नाही। वदन पाणी पुरवठा मोहीम कायदो काढो। नाईक साहेब। नाईक साहेब। अनेक कार्यक्रम चालू। हा, असे केतो आयेनी वसे कार्यक्रम चलोगो। कार्यक्रम रच आपण परभाती समाज परभाती। वा। कारण आप भजनच लेला, हा। परभाती नाईक साहेब भजने पर विश्लेषण करिया। शाबास। कारण भजन को मारो नायक। कोई कोनी येतो तो समाजेर वाली, मुंबई दिल्ली तारे हाते किली। सेंदून करो आबादान, मत भूलो नायकेरो नाम। वनिता शक्ती राठोड, राहणार गवली। वनिता शक्ती राठोड हमार भेन नाईक साहेबेर गवलीर छ, नाईक साहेबेर भजने बदल। वसंतराव नाईके सोबत एक पोवाडा। अरे वरच ओपरा चालू रच। ओपरा चालू छ मामा, एवढी क्या? शाबास। पण शिक्षणे देख अशी म्हणे कवडी ताकद छ रे। वा, वा, वा। शिक्षणे माई। हा। ताकद। ताकद। हा, बरं, आपण धनोडा नंदीर फुल देखो, मग डबल फुल बंधागो छ। वा। काई ताकद छ बडा। हा, वो तो फुल जाय। हा। हा। वर इंजिनियर लागो यो फुलेन। ओ फुलेन जितू भाऊ, वर इंजिनियर लागो वीन। हा। हा? पण एक वातेर इंजिनियर आपणे एम छ तो कोण? तम हम पूछ then plot जर लिदे। हा, वो घर बांधेले तो स्ट्रक्चर काढेन इंजिनियर लागत। डबल मजला घर करेन किदे साहेब तो आपणे इंजिनियर लागत। हा, पण एक गोरमाटीर भटीरो इंजिनियर कोण बी? हा? हावनी? कशेरो? गोरमाटीर भटी। काई करचू? तीन मंगाला। तीन मंगाला। ऊपर पीपा। अरे, कोणी आणून ठेवू। हा। इथं सडावं लागत, तुला काय मालूम बापू? काय मालूम? काईचा? इथं सडावं लागत आहे पुंबड्या माई। वर दादा इंजिनियर। कसे ना? हा? कसे ना? सडावं लागत, तो समजीन वाट। काय वच भाऊ होती? परी टानिक म्हणायचं। कसे टानिक? ताकतेर। ताकतेर। अरे पीते भी है। हा। आजेर भजने छोड़ दो। छोड़ दो। हा। कोई पिए नहीं। अब जाए तो इंजीनियर को कतरा आइडिया, थोडी आइडिया के नाही। कतरा मातो रे, अतरा बुडकाम पुस्तक वाचो भी। हावनी। अतरा विचुक्रम हात। घालो भी कोण? अरे वर मुंडे अमेरिका वर फेल। हावनी। तीन मंगाला। तीन मंगाला। ऊपर पीपा। ऊपर पीपा। हा, पीपा ने कोणता क्षेत्र। कसे? ऊपर गोलिया भाटा। ओमाई नळी, एवढी ओल्डा, ओल्डा पाणी, एक टोकणी, टोकणीची लकडी बांधन। कसे? रचनी रे। इमे ती नळी टोकणी लाल। हा। नळी। हा। एक फुंदी। फुंदी कशी? टेस्टिंग। म्हणजे कशी? आयोगाचं काय देखे ना। Testing report. ई डोकरा हातेर छु भटी, टोपीवाळा नाना हातेर। तोनी मालूम काय दादा? और काई व्यवस्था साहेब, मार दादा लोक कन्नाई बकरा छेळी चराई निघले जातानी। हा। मार दादी झल्ले गोंदाळे माई। वा। मोडी टाइम। हा। चाल कमली कलागो, मार दादी केरी काई वेगो कलागो। हा। चाल वावरे माई वाट देखरीच कलागो। कोण? हा। मोगडी कलागो, वाटो दुसरं बाई लियाय काई। वा। वाट दे। जोई झाडा निकळे। मग कोतम, बस मग वावरे गो लार लार। हा। गहू पेर मेलो माई बी। वा। माई वावरे माई गो। गो। ओ, दादा काई छ? दोई जणा साफ सूफ करे मोवडी हेटे। हा। झाड झुडन कचरो फुके। हार मको तम कमी खराब तो टराट खालेन पडे दोई जणा मको घर। तम मको कनाई छेळी पिला नाते नो छोडन बांधन। तो इन काई बाबा 10,000 क्विंटल बकच कला। हा। तो काई 10 रुपया हमारा। हा, नी। वो मोवडा। पण मोवडा। भूषण मार मोवडी आहे, काई मार गोरू नावडी आहे। भजन लिया बात। खेळण मार मोवडी आहे। विश्लेषण तो नाईक, हा। भजने पर व्यसन मुक्ती भजन लिया। वा। कारण एक कडवा नाईक साहेब रे बस बरबादे में व्यसन मुक्ती भजन बोलून कार्यक्रम झाले। शाबास। उपकार पीठे कोटान कोटी। ए बाबा। सारे माईसी करे बेटान बेटी। नायकेर पदवी, वेती नायकी हमार समाजे माई रकोनी करन छेनी। हा। तमार हमार नायकी जर वजाळे माई प्रकाश माऊली तो केर पगेती? नाईक साहेब। नाईक साहेब। अरे, नाईक साहेब काई आमदारेर छोरा रे? हा, हा। खासदारेर रे? एक खुल्या सतारेर छोरा। सतारेर बेटा। वा, वा, वा। सतारेर बेटा। जना राज्य चलावच। वा। परराज्येती तमेन हमेन अनाज खायेन लावच। शाबास, शाबास। कतरा भाग्यवान मन। काई भेजो वरो। देवरूपी रे नी। हा। सेवा भायार। और भेजोच कोणसो बी। वा, वा, वा। हा। हा। वा। कसो मातो वीर। हावनी। काही उपकार आचे। वा, वा, वा। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. हा, मटची मटच्या पोटी. हा। हा? काई करी आवश्य बेटा। बालभजन गडान हमार हाते माई छ। हा, जरूर छ। अवलाद छोरा जर तकानी पती सामान चोर जाय तो वर याडी काही ला, हा, बेटा, लातो जो। ला बेटा। दररोजी? ला, ला, ला। लातो जो। पण साहेब, वो छोरा आखरी चोटावी एक काही नाही। वा। वोज याडी जर वो छोरा कानपटी मालन वाट लगाय। बेटा, चाल मेल ना घर। चाल जातेत लायची। हा, वत मेल्या। वत मेल्या ना। वा। वो बेटा काही करत। हा। बालभजन घरात तयारी केर कन। याडी बापे करा। याडी बापे कन। वा। थोर तुझे उपकार माते। थोर तुझे उपकार। थोर तुझे उपकार। वा। कारण एक गामेन सदारे वाळ लोक कतरा रच? शाबास। कतरा रच? पाच। कतरा लोक रच? पाच। पहिले नंबरेरो? हा। नायक। शाबास। दुसरे नंबरेर? हा। कारभारी। जरूर। तिसरे नंबरेरो? हा। सरपंच। चौथे नंबरेरो तंटा मुक्तीर अध्यक्ष। पाचवे नंबरेर? पोलीस। पोलीस पटल्या। हे पाच लोक जर एक जागी देतो, हा, गाम गोकुळ। गोकुळ बळाचा। रेनी रे। रच काय रे? हा, हा। गामेन सदारे वाळ पाच लोक आचे लागे। जरूर, जरूर। पहिले नंबरेरो। आवा। नायक। महाराज बी सदर जाऊन टाले में। वा। आती रे मार्गा मेरे। हा, गायक बी आचो लागे गामेरो। पहिले कोण लागच? गायक। जहाँ न पोचे रवी। हा, वहाँ पोच गए कवि। जहाँ न पोचे कवि। हा। वहाँ पोच गए अनुभवी। अनुभवलेर गरज। वा, वा, वा। करतानी एक समाजाबद्दल भजन बोलेवाळो छु, कार्यक्रम आता थांबेवाळो छु। कार्यक्रम रजा लेवाचा वेळ भक्कम वेतो आवच। हा, एक दरम्यान टाइम चालूच। 5, हा। गोरमाई असे वेगेर बलवान, जरा देशे माई नाम इतिहास माई नाम। जरा देशे माई नाम इतिहास माई नाम। गोरमाई वेगे असेर बलवान, जरा देशे माई नाम इतिहास माई नाम। हा, हा। देशे माई नाम इतिहास माई नाम। हा। गोरमाई असे वेगेर बलवान, जर देशे माई नाम इतिहासे माई नाम। गोरमाई असे वेतेन बलवान, जर देशे माई नाम इतिहासे माई नाम। कोण वेन चल गो आशीष बेटा। हा। वाघेती लढाई रमा फटका मारे। राज। हा। चलाए दिली रे। शाबास, शाबास। असो सुरवीर वेतो पृथ्वी राज चव्हाण दे। देशे माई नाम, इतिहासे माई नाम। तेर वाळो वेतो। हा। हमार वाळो चव्हाण। हवा, हवा। ये तेरवी कार्यक्रम वेरो जेर चव्हाण। वा। हा। हा। हमार इतिहासेम नाम छ। हा। हा भाऊ। हा। हमारी राठोड रनी। हा? हमारी राठोड रनी इतिहास है। तुम्हारी रे? अच्छा। हा, बरोबर। हा? ये जाधव छे करन केरे। हा, भिया, आपण इतिहासेम नाम छ। वाह। भूगोलेम नाम रो कोनी नी। तमार भगोरेम दोरे चावच रे। हे, हमार नाम चाटाप छ। अरे, कांदा पडेल तो कारण भजन को। गोरमाई असे वेगे। 80 किलो भाला, 20 किलो झाला रे। 80 किलो भाला, 20 किलो झाला रे। 7.5 फूट ऊंच घोड़े 80 किलो भाला, 20 किलो तलवार, 7.5 फूट ऊंचो घोड़े पर सवार। महाराणा प्रताप वेतो गोरू रिसा। देशे माई नाम, इतिहासे माई नाम। चलगे। मरावे। वा, पण कीर्ती रूपी उरा। आपणेन मालम र काई माऊली? वा, वा। साहेब, मन मालम र काई वात? हा। पण तमार हमार सरीके कंदी इतिहास माहिती। वा, वा, वा। जना ई भजन, हा, तयार वेर। लको, लको। आजी कुण कीदो रासी? कुण तयारी कीदो? हा।